अस्सलाम वालेकुम नाज़रीन, एक नई रिएक्शन वीडियो के साथ हाजिर खिदमत है। आज की रिएक्शन वीडियो पंजाबी रील टीवी की रिएक्शन वीडियो है और समनीत सिंह जो ज़बरदस्त वीडियो करते हैं और इनकी वीडियो में आप देख सकते हैं कि इंडियन पंजाब और एज़ वेल एज़ पाकिस्तानी पंजाब जिस तरह से अफेक्ट हुआ है, ख़ासकर राफ़ी, सतलुज और चनाब की वजह से दोआबी गाँव और इसके जो 7 मुल्हक़त गाँव हैं और उसके साथ साथ जो वजूहात हैं और इतनी तबाही हुई है, ख़ासकर इंडियन में भी और पाकिस्तान में भी। और पाकिस्तान के तो 200 से ज़्यादा देहात जो हैं वो ज़ेरे आब आ गए हैं। माल मवेशी, माल डंगर और दीगर जो कीमती जायदादें हैं और जमा पूंजियां हैं वो सब पानी की नज़र है। और इस वक्त पानी आप देख सकते हैं कि इंडियन पंजाब में भी इससे भी ज़्यादा बुरा हाल है और इंडियन के बेशतर गाँव जो हैं वो ज़ेर आब हैं। और वहाँ पर अब इस चीज़ को अगर आप समझें कि अगर इंडिया में 3 से 4 फुट पानी रावी में आएगा तो ऑटोमेटिकली पाकिस्तान जो है, पाकिस्तानी पंजाब जो है वो डाउन लेन में है और वहाँ पर वो डबल हो जाएगा और उसके बाद यूँ आगे बढ़ता जाएगा, फिर वो 3 गुना शक्ल इख्तियार कर जाएगा। इतना तेज़ उसकी तुग़यानी और दरियाओं की बहाव जो है उसमें एक ऐसा इजाफ़ा होगा जो नाकाबिले बयान और नाकाबिले बर्दाश्त और नाकाबिले तवक्को। यहाँ पर ये सूरत हाल ऐसी हुई है कि उसके रास्ते में जो कुछ भी आएगा वो पानी अपना रास्ता खुद बनाएगा। अब अगर आप देखें कि इसकी वजूहात क्या हुई कि सैलाब जब कभी रावी में पानी नहीं था और लोग यही तसव्वुर करते कि रावी सूख गया है और अब रावी में पानी कभी नहीं आएगा, लेकिन ये सारी प्रेडिक्शन और सारे दावे धरे के धरे रह गए और अब पानी आया है। और आप ये देखें, हुकूमतें तो इन जो आबी रास्ते थे जिनको प्रोजेक्ट्स बन गए चैनल्स पर, कैनाल्स पर और उन ट्रिब्यूटरियों को इस्तेमाल कर लिया गया, उनको सोसाइटीज़ बन गई, फिर उनको रिहायशी ज़रूरियात के लिए वो ज़ेरे इस्तेमाल में लाया गया। और ये सब कुछ दरिया आप देखें कि गवर्नमेंटें जो है, हुकूमतें तो इन कब्ज़ों को नहीं छुड़ा सकी, लेकिन दरिया ने आज ख़ुद नोटिस लेते हुए ये जगह छुड़ाई और उसमें अपने होने का ऐलान भी किया। ये पानी एक ऐसी चीज़ है कि ये अपना रास्ता ख़ुद बनाता है। इसके रास्ते में हर चीज़, चाहे वो पत्थर हो, रेत हो, चाहे बंद हो, सबों को वो आगे से हटा देता है। पानी थोड़ा भी नुकसानदेह और पानी ज़्यादा भी नुकसानदेह। और इसके साथ साथ बारिशों ने तो इसके ऊपर और ज़्यादा सपोर्टिंग जो है ना वो किरदार अदा किया और बारिशें भी गैर मुतवक्का तौर पर हुई हैं। ये माहौलियाती जो तब्दीली हुई है इसको सबसे ज़्यादा नुकसान हमने ख़ुद पहुँचाया है। हमने आबी रास्तों को उजाड़ दिया है और उसके बाद फिर इसके साथ उन पर कब्ज़ा कर लिया। फिर हमने माहौलियाती तौर पर जो कुदरती दरख्त थे उन सबको हमने उखाड़ फेंका है और हमने अब वहाँ पर रिहायशी रेजिडेंस बना ली हैं, सोसाइटीज़ बना ली हैं। यही वजह है कि जो प्लानिंग ना होने की ये सारे मसाइल हमारे सामने आए हैं। पूरे गुरुद्वारा साहब के आसे पासे के इलाके उत्थे भर चुके हैं। तुसीं एक इमेजिन करो कि जदों आपां एक छोटी जी जगह दे विच किसी टूबे दे विच किसी नाले दे विच किसी खड्डे दे विच कोई पानी पैंदा है, ठीक है, कोई खड्डा वड्डा होवे ते आपां कहंदे कि यार बड़ा पानी खड़ा है इहदे च। ते पर जदों सारा ज़मीन जिहड़ी समतल होवे, पद्धरी ज़मीन होवे, ठीक है, उत्थे देखो मतलब घट्टो घट्ट 20 फुट जिहड़ा पानी खड़ जाए ते वो देखो कितना पानी होगा। क्योंकि उस समतल ज़मीन ते सारे आसे पासे तुहानूं पानी ही पानी देखो, तबाही तबाही ते बहुत माड़ी चीज़ हो गई है। ते क्या जा रहा है कि रावी दरिया दे विच जिहड़ा पानी दा पत्थर है वो बहुत ज़्यादा हो गया। ते क्या जा रहा है कि जिहड़ा पाकिस्तान दे वल जिहड़ा पानी छड्डिया गया, यानी कि रावी दरिया दे विच जिहड़ा पानी छड्डिया गया है भारत दे वल्लों, ठीक है, ते उहदे करके जिहड़ा करतारपुर साहिब वाला जिहड़ा इलाका है, सारा डेरा बाबा नानक दा इलाका जिहड़ा वो सारा जिहड़ा पानी दी मार दे हेठ आ गया। सो अज दी एक वीडियो है जिहदे विच देखते हैं सियालकोट वाली साइड भी कहने काफ़ी पानी आया। सो ये आपां नूं इन्हां चीज़ां नूं समझना पैना भी ये चीज़ां क्यों हो रही है, भी हर 2 तो 3 सालों बाद आपां नूं आह चीज़ां दिख रही हैं, भी इहदा रीज़न की है, ठीक है, भी जां फिर इहदे मौजूदा जिहड़े पुख्ता प्रबंध है वो साडियां सरकारां ਵੱਲੋਂ क्यों नहीं कीते जा रहे। क्योंकि जो पंजाब है ना, पंजाब हमेशा ही हड़ां दी मार ते हड़ा हुंदा है ते अगले आने वाले सालों च हजे पता नहीं की होना कि इन्हां दे साडियां सरकारां दे वल्लों कोई खास प्रबंध कीते जाने या नहीं कीते जाने, ठीक है। प्रबंध तो देखो मनते हैं कि ये एक बहुत वड्डी खरोपी है, ठीक है, पर मेरे ख्याल इहनूं कुदरती खरोपी नहीं कह सकते आप, ठीक है। चलो किसी हद तक कह भी लईए पर इहदे विच साडे इंसानां दा भी बहुत योगदान है इन्हां चीज़ां नूं ਵਧਾਉਣ दे विच। क्योंकि जिहड़े दरिया वाले इलाके है उत्थे असीं प्रोजेक्ट चला रहे हैं वड्डे वड्डे, उत्थे असीं बिल्डिंगां खड़ियां कर रहे हैं, ठीक है, उन्हां नूं असीं रेजीडेंशियल बनाउण दी कोशिश कर रहे हैं। तां देखो इहदा जिहड़ा खामियाजा भुगतना
ਬਾਕੀ ਅੱਜ ਦੀ ਇੱਕ ਵੀਡੀਓ ਦੇਖਦੇ ਹਾਂ, 2 ਵੀਡੀਓਜ਼ ਐਕਚੁਅਲੀ ਛੋਟੀਆਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ ਕਿ ਜਿਹੜਾ ਸਿਸਟਮ ਹੈ ਜਾਂ ਕੁਝ ਵੀਡੀਓਜ਼ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਮੈਂ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਦੋਨਾਂ ਸਾਈਡਾਂ ਤੋਂ ਹੀ, ਕਿਉਂਕਿ ਦੋਨਾਂ ਪੰਜਾਬਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜਾ ਨੁਕਸਾਨ ਹੈ ਬਹੁਤ ਹੋ ਰਿਹਾ। ਸੋ ਵਾਹਿਗੁਰੂ ਮਿਹਰ ਕਰੇ ਸਾਰੇ ਪਰਿਵਾਰਾਂ ਤੇ ਇੱਥੇ ਟਲ ਜੇ ਇਹ ਕੰਮ ਹੁਣ, ਬਸ ਇਸ ਤੋਂ ਵੱਧ ਨਹੀਂ ਸਿਆ ਜਾਂਦਾ। ਜਦੋਂ ਇੱਕ ਕਿਸਾਨ ਜਿਹੜਾ ਆਪਦੀ ਜ਼ਮੀਨ ਨੂੰ ਪੁੱਤਾਂ ਵਾਂਗੂ ਪਾਲਦਾ ਨਾ 6 ਮਹੀਨੇ 8 ਮਹੀਨੇ, ਤਾਂ ਜਦੋਂ ਉਹ ਤਬਾਹ ਹੁੰਦੀ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਤਾਂ ਬਈ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੁਝ ਨਹੀਂ ਰਹਿੰਦਾ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਸ਼ਹਿਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਜਿਹੜੇ ਬਈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹ ਗੱਲਾਂ ਨਹੀਂ ਪਤਾ ਲੱਗ ਸਕਦੀਆਂ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਨਾਲ ਕੋਈ ਸਾਂਝ ਹੈ ਨਹੀਂ, ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਰੂਹ ਨਹੀਂ ਜੁੜੀ, ਉਹ ਇਹ ਗੱਲਾਂ नहीं समझ सकते। ठीक है, सो वाहिगुरू मेहर करे सारे दे। और देखिए इंसानों को अपने माल मवेशी और घर बार भी हाथ धोने पड़े हैं, क्योंकि इतना ज़्यादा सैलाब आया है कि कई देहात मुकम्मल तौर पे पानी में डूब गए हैं। सियालकोट नारोवाल साइड की बात करें तो वहाँ तो सैलाब बहुत ज़्यादा है। बदकिस्मती से करतारपुर दरबार साहिब भी उसके अंदर सैलाब में डूब चुका है। तो हर तरफ एक बेबसी है और इंतज़ार कर रहे हैं कि कोई मदद करने आएगा, लेकिन शायद ये इतने बड़े पैमाने पे सैलाबी तबाहकारियाँ हैं कि हुकूमत भी इससे कोई मदद ना कर पाए। लोग अपने तय ये कर सकते हैं कि जहाँ हैं वहीं रुकें। अच्छी बात तो ये है कि सियालकोट गुजरावाला साइड का सैलाब जो है वो अभी कम है, लेकिन जब इंडिया से पानी आ रहा है उसके बाद ये मज़ीद तेज़ी के साथ दोबारा सैलाबी कैफियत यहाँ पे बन जाएगी। मुख्तलिफ सोसाइटीज़ जो दरियाए रावी के किनारे थी वो इसकी लपेट में है और उनके अंदर अच्छा खासा मतलब एक हाई रेड अलर्ट जारी हो चुका है। जी मैं अपने तो गल की है भी प्लॉटिंग की जाती है तो प्रोजेक्ट चलते हैं, उन्होंने रेजिडेंशियल बना रहे हैं। क्यों बना रहे हैं? जिन्हें भी लोग उत्थे इन्वेस्टमेंट करने की सोच रहे थे भाई हट जाओ ना करो, क्योंकि आने वाले सालों पता नहीं की होना नुकसान होने का खदशा है। तो ये होता है जब आप कुदरत से छेड़खानी करते हैं। दरियाओं की ज़मीन पे सोसाइटीज़ बनाने वालों को आज पता चलेगा और इनके अंदर इन्वेस्टमेंट करने वाले भी चौकन्ने रहें, वरना अगले 10-15 सालों में इससे भी बड़े बड़े सैलाब आएंगे। लिहाजा यहाँ पे इन्वेस्टमेंट करने वाले ज़रा एहतियात करें। मिल बांट के वो बंदर बांट दो की तो होती रही, लेकिन कुदरत किसी को माफ़ नहीं करती। इसी तरह बात करें कि इंडिया से आने वाले सैलाबी रेलों में कई जानवर मवेशी भी आ गए, हत्ता कि हमने देखा कि कई बंदर भी इंडिया से वो सैलाब से मुतासर होकर वो सियालकोट के रास्ते पाकिस्तान से दाखिल हो रहे थे। पाकपतन, हुसूर, काड़ा, इन शहरों के अंदर सियालकोट नारोवाल बड़े पैमाने पे फसलों की तबाही हुई है और इंडिया से अभी मज़ीद सैलाबी रेलें दाखिल हो रहे हैं। कई इलाके तो ऐसे हैं कि जिनके अंदर पूरे गांव में शायद कोई एक आध छत ही नज़र आती है। बड़ी एक हैरानी वाली गल है ना, क्योंकि देखो इधर साडे इधरले पंजाब दे विच भी घट्टो घट्ट 250 तो ज़्यादा पिंडां दे विच जिहड़ा सैलाब आ चुका है ते कई शहर भी मतलब इहदी चपेट दे विच हैगे आ। सो बहुत समझ नहीं आ रही यार, मतलब इन्हां चीज़ां नूं बंदा किवें टैकल किवें करे भी। गौरमेंट दे कोल कोई प्लान है इन्हां चीज़ां नाल निपटण दे लई? क्योंकि हुण अगले जिहड़े आउण वाले जिहड़े सैलाब आउणगे अगले 2-3 सालां बाद जां 10 सालां बाद, तां उन्हां दे नाल निपटण दे लई अपने कोल समां भी है। ठीक है, चाहे समा घट है पर उन्होंने पुख्ता प्रबंध किए जाने चाहिए है। हम जो चीज़ हो गई है हम बहुत सारी ऑर्गेनाइजेशन है जड़ियाँ हेल्प कर रही हैं, रसद पानी पहुँचा रही हैं, तो वाहिगुरू सारे हिम्मत देवे, बल उद्यम देवे कि भाई सारे जने ਜਿਹੜੇ एक दूजे की मदद कर सकते हैं औखे समय ਦੇ ਵਿੱਚ। इस वेले ਦੀ ਇੱਕ ਵੱਡੀ ਖਬਰ ਹੈ। ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਹੜ੍ਹ ਦਾ ਖਤਰਾ ਲਗਾਤਾਰ ਵਧਦਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਲਗਾਤਾਰ ਪੈ ਰਹੇ ਮੀਂਹ ਦੇ ਕਰਕੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕਰੀਬ 250 ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਪਿੰਡ ਪਾਣੀ ਦੀ ਮਾਰ ਹੇਠ ਨੇ ਤੇ ਇਹ ਪਾਣੀ ਦੀ ਮਾਰ ਹੁਣ ਪਾਕਿਸਤਾਨ ਸਥਿਤ ਸ੍ਰੀ ਕਰਤਾਰਪੁਰ ਸਾਹਿਬ ਵਿਖੇ ਵੀ ਦੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲ ਰਹੀ ਹੈ। ਰਾਵੀ ਦਰਿਆ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾਣੀ ਦਾ ਪੱਧਰ ਵਧਣ ਦੇ ਕਾਰਨ ਸਰਹੱਦੀ ਕਸਬਾ ਡੇਰਾ ਬਾਬਾ ਨਾਨਕ ਦੇ ਕਰਤਾਰਪੁਰ ਸਾਹਿਬ ਕੋਰੀਡੋਰ ਤੇ ਜੋ ਪੁਲ ਬਣਿਆ ਉੱਥੇ ਧੂਸੀ ਬੰਨ ਟੁੱਟ ਗਿਆ ਤੇ ਪਾਣੀ ਕੋਰੀਡੋਰ ਚੈੱਕ ਪੋਸਟ ਦੇ ਖੇਤਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੜਨਾ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਿਆ। ਗੁਰਦੁਆਰਾ ਸ੍ਰੀ ਕਰਤਾਰਪੁਰ ਸਾਹਿਬ ਠਾਰੋਵਾਲ ਪਾਕਿਸਤਾਨ ਤੋਂ ਇਹ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੰਦਿਆਂ ਦੱਸਿਆ ਗਿਆ ਹੈ ਕਿ ਭਾਰਤ ਦੇ ਵੱਲੋਂ ਰਾਵੀ ਦਰਿਆ ਦੇ ਵਿੱਚ ਛੱਡੇ ਗਏ ਲੋੜ ਦੇ ਨਾਲੋਂ ਵੱਧ ਪਾਣੀ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸ੍ਰੀ ਕਰਤਾਰਪੁਰ ਸਾਹਿਬ ਨਾਰੋਵਾਲ ਦਾ ਹੇਠਲਾ ਹਿੱਸਾ ਸਵੇਰੇ 3 ਵਜੇ ਦੇ ਕਰੀਬ ਡੁੱਬ ਗਿਆ ਹੈ। ਅਕੀਲਾ ਸਾਹਿਬ, ਅਕਾਲ ਸਾਹਿਬ ਅਤੇ ਫੂਲ ਸਾਹਿਬ ਕਿ ਬਾਕੀ ਇਹ ਗੱਲ ਸੱਚ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜਾ ਰਾਵੀ ਦਰਿਆ ਦੇ ਵਿੱਚ ਭਾਰਤ ਵੱਲੋਂ ਪਾਣੀ ਛੱਡਿਆ ਗਿਆ, ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਖਬਰ ਜਿਹੜੀ ਉਧਰੋਂ ਆਈ ਹੈ ਪਾਕਿਸਤਾਨ ਚੋਂ ਨਾ, ਤਾਂ ਇੱਧਰਲੀਆਂ ਅਥਾਰਟੀਜ਼ ਕੀ ਕਹਿ ਰਹੀਆਂ ਵੀ ਇਹ ਗੱਲ ਬਾਕੀ ਸੱਚ ਹੈ ਵੀ ਜਿਹੜਾ ਪਾਣੀ ਛੱਡਿਆ ਗਿਆ ਮਤਲਬ ਪਾਣੀ ਦੇ ਵਿੱਚ ਡੁੱਬ ਗਏ ਨੇ। ਸੇਵਾਦਾਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸੰਪਰਕ ਵੀ ਟੁੱਟ ਗਿਆ ਹੈ। ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ
ਵਿੱਚ ਸਥਿਤ ਲੰਗਰ ਘਰ, ਪ੍ਰਿਕਰਮਾ ਸਰੋਵਰ ਅਤੇ ਸਰਾਵਾਂ ਵਿਖੇ ਵੀ 5 ਤੋਂ 7 ਫੁੱਟ ਤੱਕ ਪਾਣੀ ਭਰ ਚੁੱਕਿਆ ਹੈ। ਬਚਾਅ ਕਾਰਜ ਫਿਲਹਾਲ ਇਸ ਸਮੇਂ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਰਾਵੀ ਦਰਿਆ ਦਾ ਪਾਣੀ ਆਉਣ ਦੇ ਕਰਕੇ ਕਾਫੀ ਮੁਸ਼ਕਲਾਂ ਪੇਸ਼ ਆ ਰਹੀਆਂ ਨੇ ਤੇ ਇੱਥੇ ਇਹ ਵੀ ਦੱਸਣਯੋਗ ਹੈ ਕਿ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸ੍ਰੀ ਕਰਤਾਰਪੁਰ ਸਾਹਿਬ ਨਾਰੋਵਾਲ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵਿਖੇ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦਾ ਪਾਵਨ ਸਰੂਪ ਦੂਸਰੀ ਮੰਜ਼ਿਲ ਤੇ ਸੁਸ਼ੋਭਿਤ ਹੈ। ਸੰਗਤ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਦਿਦਾਰਿਆਂ ਦੇ ਲਈ ਇਸ ਨੂੰ ਸ਼ੁਰੂ ਤੋਂ ਹੀ ਇੱਥੇ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਹੈ, ਜਿਸ ਕਰਕੇ ਗੁਰੂ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਪਾਵਨ ਸਰੂਪ ਤੇ ਹੋਰ ਧਾਰਮਿਕ ਪੋਥੀਆਂ ਗੁਟਕਾ ਸਾਹਿਬ ਸਾਰੇ ਸੁਰੱਖਿਅਤ ਨੇ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਸੇਵਾਦਾਰਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਪੂਰੀ ਸੇਵਾ ਸੰਭਾਲ ਵੀ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਦੀ ਨਿਗਰਾਨੀ ਹੇਠ ਇਹ ਰੱਖੀ ਗਈ ਹੈ। ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਲਗਾਤਾਰ ਮੀਂਹ ਪੈ ਰਿਹਾ, ਡੈਮਾਂ ਤੋਂ ਪਾਣੀ ਛੱਡਿਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਤੇ ਜਿਸ ਕਰਕੇ 7 ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਹੜ੍ਹ ਦੀ ਲਪੇਟ ਦੇ ਵਿੱਚ ਨੇ। ਪਠਾਨਕੋਟ, ਗੁਰਦਾਸਪੁਰ, ਤਰਨਤਾਰਨ, ਹੁਸ਼ਿਆਰਪੁਰ, ਕਪੂਰਥਲਾ, ਫਿਰੋਜ਼ਪੁਰ ਤੇ ਫਾਜ਼ਿਲਕਾ, ਇੱਥੇ ਕਰੀਬ 150 ਤੋਂ ਵੱਧ ਪਿੰਡ ਪਾਣੀ ਭਰ ਗਿਆ। ਇੱਥੇ ਐਨਡੀਆਰਐਫ, ਐਸਡੀਆਰਐਫ ਤੇ ਹੋਰ ਸੈਨਾ ਦੀਆਂ ਜੋ ਟੀਮਾਂ ਨੇ ਰੈਸਕਿਊ ਆਪਰੇਸ਼ਨ ਚਲਾ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਹਾਲੇ ਤੱਕ ਵੱਖ-ਵੱਖ ਥਾਵਾਂ ਤੋਂ ਕਈ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਰੈਸਕਿਊ ਵੀ ਕੀਤਾ ਜਾ ਚੁੱਕਿਆ ਹੈ ਤੇ ਉਧਰ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਗੁਰਦੁਆਰਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਕਮੇਟੀ ਯਾਨੀ ਕਿ ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਹੜ੍ਹ ਪੀੜਤਾਂ ਦੇ ਲਈ ਲੰਗਰ ਅਤੇ ਰਿਹਾਇਸ਼ ਦੀ ਵਿਵਸਥਾ ਵੀ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ। ਇਸ ਲਈ ਐਸਜੀਪੀਸੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇੱਕ ਨੰਬਰ ਵੀ ਜਾਰੀ ਕਰ ਦਿੱਤੇ ਗਏ ਨੇ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਤੇ ਲੋਕ ਫੋਨ ਕਰਕੇ ਮਦਦ ਹਾਸਲ ਕਰ ਸਕਦੇ ਨੇ। ਵੱਖ-ਵੱਖ ਜ਼ਿਲ੍ਹਿਆਂ ਦੇ ਲਈ ਵੱਖ-ਵੱਖ ਨੰਬਰ ਜਾਰੀ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ। ਪਠਾਨਕੋਟ ਜੰਮੂ ਹਾਈਵੇ ਦੇ ਕੋਲ ਅੰਬਰ ਬਾਰੀ ਦੁਆਬ ਨਹਿਰ ਜੋ ਹੈ ਉਹ ਵੀ ਟੁੱਟ ਚੁੱਕੀ ਹੈ। ਹਾਈਵੇ ਸਣੇ ਰਿਹਾਇਸ਼ੀ ਇਲਾਕਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾਣੀ ਹਿੱਸਾ ਭਰ ਚੁੱਕਿਆ ਹੈ। ਸਰਕਾਰ ਦੇ ਵੱਲੋਂ ਹੜ੍ਹ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਇਲਾਕਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕਰਮਚਾਰੀਆਂ ਤੇ ਅਧਿਕਾਰੀਆਂ ਦੀ ਛੁੱਟੀਆਂ ਨੂੰ ਰੱਦ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਹੈ। ਲੋਕਾਂ ਦੀ ਮਦਦ ਦੇ ਲਈ ਸਾਰੇ ਜ਼ਿਲ੍ਹਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਟਰੋਲ ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ ਬਣਾਏ ਸਹੀ ਹੈ। ਇਹੋ ਜਿਹੇ ਔਖੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹੀ ਚੀਜ਼ਾਂ ਹੋਣਗੀਆਂ, ਜਿੰਨੇ ਵੀ ਸਰਕਾਰੀ ਜਿਹੜੇ ਜੋਬਾਂ ਕਰਦੇ ਆ ਉਹਨਾਂ ਦੀ ਛੁੱਟੀਆਂ ਰੱਦ ਹੋਣਗੀਆਂ। ਠੀਕ ਹੈ, ਉਹ ਬਾਕੀ ਲੋਕਾਂ ਦੀ ਹੈਲਪ ਦੇ ਲਈ ਅੱਗੇ ਹੋਣਗੇ ਤੇ ਇਹ ਚਾਹੀਦਾ ਵੀ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਤੇ ਬਾਕੀ ਜੋ ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਹੈ ਜਾਂ ਐਸਜੀਪੀਸੀ ਵਰਗੀਆਂ ਕਮੇਟੀਆਂ ਉਹ ਵੀ ਆਪਣਾ ਕੰਮ ਕਰ ਰਹੀਆਂ। ਸੋ ਰੈਸਕਿਊ ਆਪਰੇਸ਼ਨ ਚੱਲ ਰਹੇ ਆ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕੀ ਜਿਹੜੇ ਫਸੇ ਹੋਏ ਆ, ਮੰਨ ਲਓ 5-5, 7-7 ਫੁੱਟ ਪਾਣੀ ਹੈ ਤੇ ਉਹਦੇ 'ਚ ਹੁਣ ਬੰਦਾ ਭੱਜ ਕੇ ਜਾਵੇ ਕਿੱਧਰ ਨੂੰ। ਠੀਕ ਹੈ, ਵੱਧ ਤੋਂ ਵੱਧ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਘਰਾਂ ਦੀਆਂ ਛੱਤਾਂ 'ਤੇ ਚੜ੍ਹ ਸਕਦੇ ਹੋ, ਪਰ ਤੁਸੀਂ ਉੱਥੇ ਫਸ ਗਏ ਹੋ, ਨਾ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਰਸਦ ਹੈ, ਨਾ ਰਾਸ਼ਨ, ਨਾ ਪਾਣੀ। ਠੀਕ ਹੈ, ਮਤਲਬ ਬਹੁਤ ਔਖਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਯਾਰ। ਤੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੜ੍ਹਾਂ ਦਾ ਪਾਣੀ ਆਉਂਦਾ ਨਾ, ਇਹ ਇਕੱਲਾ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਇਹ ਨਾਲ ਮਿੱਟੀ, ਗਾਰਾ ਤੇ ਬਹੁਤ ਕੁਝ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦਾ। ਠੀਕ ਹੈ, ਤੁਹਾਡੇ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜੇਕਰ ਇੱਕ ਇਹ ਪਾਣੀ ਆ ਗਿਆ ਤਾਂ ਦੇਖੋ ਘਰ ਦਾ ਕਿੰਨਾ ਸਮਾਨ ਹੈ ਜਿਹੜਾ ਖਤਮ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਂਦਾ। ਘਰ ਦੇ ਤੁਹਾਡੇ ਬੈੱਡ, ਗੱਦੇ, ਚਾਦਰਾਂ, ਤੁਹਾਡੇ ਹੋਰ ਭਾਂਡੇ, ਕਿਚਨ ਦਾ ਸਮਾਨ, ਤੁਹਾਡਾ ਟੀਵੀ, ਤੁਹਾਡਾ ਮਤਲਬ ਬਹੁਤ ਕੁਝ ਹੁੰਦਾ ਯਾਰ। ਠੀਕ ਹੈ, ਤੇ ਉਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਉੱਤੇ ਇੰਨੀ ਮੋਟੀਆਂ ਜੋ ਮਿੱਟੀ ਦੀਆਂ ਪਰਤਾਂ ਚੜ੍ਹ ਜਾਣੀਆਂ ਵੀ ਉਹ ਗਾਰੇ ਨੂੰ ਕਈਆਂ ਦੇ ਨਾਲ ਤੁਹਾਨੂੰ ਖਿੱਚ ਕੇ ਘਰ ਚੋਂ ਬਾਹਰ ਕੱਢਣਾ ਪੈਣਾ ਜਦੋਂ ਇਹ ਸਾਰਾ ਪਾਣੀ ਜਿਹੜਾ ਮਤਲਬ ਚਲਾ ਜਾਊਗਾ ਤੋਂ। ਤੇ ਇਹ ਬਹੁਤ ਔਖਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਯਾਰ ਇੱਕ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਲਈ ਕਿ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਮਤਲਬ ਮਿਹਨਤ ਕਰਕੇ ਹੱਕ ਦੀ ਜਿਹੜੀ ਰੋਜ਼ੀ ਰੋਟੀ ਕਮਾਉਂਦਾ ਤੇ ਉਹ ਇੱਕ ਕਰਕੇ ਬੰਦਾ ਚੀਜ਼ਾਂ ਜੋੜਦਾ ਨਾ। ਇੱਕ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਛੋਟਾ ਫੈਮਿਲੀ ਹੋਵੇ ਨਾ ਇੱਕ, ਠੀਕ ਹੈ, ਤੇ ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਫੈਮਿਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਮਤਲਬ ਜਿਹਦਾ ਐਵਰੇਜ ਜਿਹਾ ਘਰ ਹੋਵੇ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰੇ ਵੀ ਇੱਕ ਟੀਵੀ ਆਉਂਦਾ ਹੁੰਦਾ ਨਾ, ਤਾਂ ਬੜੀ ਖੁਸ਼ੀ ਨਾਲ ਆਉਂਦਾ ਕਿ ਯਾਰ ਘਰ 'ਚ ਨਵਾਂ ਟੀਵੀ ਆ ਗਿਆ। ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋ ਇਹੋ ਜਿਹੇ ਹੜ੍ਹਾਂ ਦੀ ਮਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਦੋਂ ਇਹੋ ਜਿਹੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ, ਠੀਕ ਹੈ, ਉਹ ਸਭ ਤਬਾਹ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ, ਕਿੰਨਾ ਨੁਕਸਾਨ ਹੁੰਦਾ ਯਾਰ। ਤਾਂ ਬਹੁਤ ਹੀ ਇੱਕ ਗਰੁੱਪੀ ਹੈ ਯਾਰ, ਬਹੁਤ ਵੱਡੀ। ਮਤਲਬ ਮੈਥੋਂ ਨਾ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਸੱਚੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਆਈ ਡੋਂਟ ਨੋ ਕਿ ਯਾਰ ਮਤਲਬ ਇਹ ਕੀ ਹੈ, ਅਸੀਂ ਕਿਹੜੇ ਕਰਮਾਂ ਦਾ ਅਸੀਂ ਫਲ ਲੈ ਰਹੇ ਹਾਂ ਜਾਂ ਕਰਦਾ ਕੋਈ ਹੈ ਭਰਦਾ ਕੋਈ ਹੈ, ਉਹ ਸਿਸਟਮ ਹੈ। ਆਈ ਡੋਂਟ ਨੋ ਦੈਟ ਯਾਰ। ਮਤਲਬ ਇੱਥੇ ਹੱਦਾਂ ਸਰਹੱਦਾਂ ਦੀ ਗੱਲ ਹੀ ਹੈ ਨਹੀਂ, ਉੱਧਰ ਵੀ ਉਹੀ ਘਰ ਆ, ਉਹੀ ਲੋਕ ਆ, ਇੱਧਰ ਵੀ ਉਹੀ ਘਰ ਆ, ਉਹੀ ਲੋਕ ਆ। ਠੀਕ ਹੈ, ਤਾਂ ਨੁਕਸਾਨ ਸਭ ਕਿਤੇ ਹੋ ਰਿਹਾ। ਤਾਂ ਵਾਹਿਗੁਰੂ ਮਿਹਰ ਕਰੇ ਸਾਰਿਆਂ 'ਤੇ, ਤਾਂ ਇਹ ਨੁਕਸਾਨ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਹੋ ਨਾ ਹੋਵੇ, ਬਸ ਇੱਥੇ ਹੀ ਖਤਮ ਹੋ ਜੇ। ਤਾਂ ਉਸ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਅੱਗੇ ਇਹੀ ਅਰਦਾਸ ਹੈ ਕਿ ਸੱਚੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਬਸ ਕਰ। ਠੀਕ ਹੈ, ਬਸ ਹੁਣ ਇਸ ਤੋਂ ਅੱਗੇ ਸਾਡੀ ਸਹਿਣ ਦੀ ਔਕਾਤ ਹੀ ਹੈ ਨਹੀਂ। ਤਾਂ ਬਸ ਤੁਸੀਂ ਵੀ ਇੱਕ ਹੀ ਦੁਆ ਕਰੋ ਰੱਬ ਅੱਗੇ ਕਿ ਇਹ ਜਿਹੜਾ ਜਲਦੀ ਤੋਂ ਜਲਦੀ ਖਤਮ ਹੋ ਜੇ। ਅਤੇ ਬਾਕੀ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰਾਂ ਦੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਹੈ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਹੱਲਾਸ਼ੇਰੀ ਦਿੰਦੇ ਹਾਂ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਅਸੀਂ ਇੱਕ ਰਿਕੁਐਸਟ ਕਰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਾਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਇੱਦਾਂ ਦੇ ਪੁਖਤਾ ਪ੍ਰਬੰਧ ਕੀਤੇ ਜਾਣ ਜਿਹਦੇ ਕਰਕੇ ਜਿਹੜਾ ਇਹ ਆਮ ਲੋਕਾਂ ਦਾ ਇੰਨਾ ਨੁਕਸਾਨ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਤੋਂ ਬਚਿਆ ਜਾਵੇ। ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜੇ ਨੇਤਾ ਲੋਕ ਉਹ ਤਾਂ ਕਿਸੇ ਦੇ ਸਕੇ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ, ਪਰ ਜੋ ਸਰਕਾਰਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਮੌਜੂਦਾ ਸਰਕਾਰਾਂ ਸੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੇਨਤੀਆਂ ਜ਼ਰੂਰ ਕਰ ਸਕਦੇ ਆ। ਠੀਕ ਹੈ, ਅਤੇ ਕਿਉਂਕਿ ਉਹਦਾ ਫਿਰ ਫੋਟੋ ਖਿਚਾਉਣ ਪਹੁੰਚ ਜਾਂਦੇ ਆ ਬਾਕੀ ਤੋਂ ਉੱਤੇ। ਸੋ ਬਾਕੀ ਤੁਹਾਡਾ ਕੀ ਮੰਨਣਾ, ਮਤਲਬ ਕਮੈਂਟ ਕਰਕੇ ਮਿਲਦੇ ਨੈਕਸਟ ਵੀਡੀਓ।